सुन ओ दीदी, सुन गा भैया, सुनो सब मितान। सुमता प्रेम के उजियारा के संग आगे नवा बिहान। आवव गोठियालिन, बतरालिन, फोन हर बलावत हे। तुंहर गोठ हमर गीत के बेरा हे, सब झन ला बतावत हे। तब बेरा ला नइ गंवावन, आवव शुरू करत हन कार्यक्रम ला इही फोन कॉल ले। नमस्ते भैया। तुंहर गोठ हमर गीत कार्यक्रम के ए अंक म अपन सुनइया संगवारी के हम मया भरे दुलार भरे स्वागत करत हन। कहाँ ले बोलत हव संगी आप मन, कोन बोलत हव? मैं नांदघाट केसला से मोतीलाल साहू भैया। मोतीलाल साहू भाई, कार्यक्रम में आप मन के स्वागत हे भाई। अउ बतावा, का का हाल चाल हे आप मन के? ओ, बढ़िया बढ़िया भैया, तिहार वाहार मनाए हन बढ़िया। अच्छा, दिवाली के तिहार तो गाँव में ककरो करो धान पान हो गया लुए के, लेकिन धान पान भी लुवत भैया। बिल्कुल सही कहत हा आप मन। अब दिवाली के तिहार के जाए के बाद में अब किसानी अउ खेती बाड़ी के बुता हे ते ह अब हाँ, हाँ भैया, बिल्कुल। खेती बाड़ी काम एकदम जोर शोर से चलिस हे, लेकिन मौसम ह रात में करवट बदल दे भैया। हाँ, हाँ। हल्का हल्का पानी गिरे हे। हाँ, बिल्कुल, पानी सब धान लुद रहे हे, ओकर लिए परेशानी हो गए भैया। हाँ, हाँ। अभी के एहे में का हे, बेरा कुबेरा ले देखते हुए ना, बरसात हाँ भैया, बेरा कुबेरा मौसम ल देखते हुए ही काम करना हे। एक ठो चीज हम देखेन, एक ठो अउ चीज ए दारी के जोन त्योहार निकलिस हे मोतीलाल भाई, तेमा फूल के बहुत ज्यादा खपत देखे बर मिलिस हे ए त्योहार। हाँ, बिल्कुल, बिल्कुल भैया। अउ अब देखे बर ये मिलत हे, वैसे तो अभी ये तो त्योहार के बात हे, लेकिन देखिया तो साल भर के सब समय में ना फूल के हमेशा मांग बने रथे। बिल्कुल भैया। गोंदा, वही खेती किसानी में ना ये सब चीज मतलब शामिल करना चाहिए अब मोर ख्याल से। बिल्कुल भैया। आधुनिक खेती भी करना जरूरी हे। बिल्कुल, बिल्कुल। का हम सीधा बस धान हे त धाने के पीछू में मतलब लगभग सबे के सब लगे रथे। बिल्कुल, बिल्कुल। है ना, जबकि फूल वगैरह अगर उगाया जाए, हाँ, हाँ। हाँ, तो कम मेहनत में ज्यादा लाभ, कम इन्वेस्टमेंट, ज्यादा से ज्यादा मुनाफा वाला हिसाब। बिल्कुल, बिल्कुल भैया। तो लगाना चाहिए। चलो, अच्छा लागत हे आपसे बातचीत करके भाई मोतीलाल जी। अउ भी आने वाले एकादशी त्योहार के आकाशवाणी परिवार जम्मो श्रोता ला बिल्कुल, बधाई भैया। बिल्कुल, आप मन ला एकादशी के, देवउठनी एकादशी के आप मन ला अग्रिम बधाई हे भाई, सब झन ला। अउ सुनत रहा कार्यक्रम मन ला अइसने। एक ठा अउ सुनइया संगवारी फोन में हे, लाइन में हे मोतीलाल भैया, ओकर से गोठ बात करके आप मन के गाँव तक सुंदर गीत पहुंचाबो। हाँ, आप फोन करे तेकर ले धन्यवाद, राम राम। हेलो। तुंहर गोठ अउ हमर गीत कार्यक्रम आय संगी, अउ आप मन के हम गड़ा गड़ा स्वागत करत हन। कहाँ ले बोलत हा आप मन, कोन बोलत हा? हाँ, संगवारी मोर मया भरे राम राम। आप मन ला हमर मया भरे राम राम, दुलार भरे राम राम। बतावा। हाँ, मैं नवागढ़ कटई ले नारायण प्रसाद वर्मा बोलत हँव संगवारी। हाँ, आप मन के बहुत बहुत स्वागत हे भैया नारायण भैया। अउ बतावा, दिवाली के त्योहार बढ़िया मान डारेन भाई। अउ अभी भी देखा, देवउठनी एकादशी ह ओतकेच लगभग धूमधाम से मनाए जाथे। हाँ भैया, हाँ, हाँ, हाँ। अब का भैया, हमरो यहाँ देवउठनी एकादशी बर जेन हे लक्ष्मी जी के पूजा करथन गाय गरुआ के। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। अउ छोहई बांधे के कार्यक्रम भी रहिथे भैया, तो छोहई बंधवाथन अपन संस्कृति ल देखते हुए। ओही दिन ह गन्ना पूजा, तुलसी विवाह भी सुंदर मजा के मनाथन पूरा हमर अंचल भर में। हाँ भैया, हाँ, उही मनाथन न भैया, गन्ना के पूजा करथन। अउ तुलसी महारानी जेन अपन चौरा म लगाए हवन, जेकर 12 महीना पूजा होथे, पूजा होथे। ओकर विशेष करके एकादशी के दिन, उठनी एकादशी के दिन पूजा होथे भैया। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। यह हमर त्योहार मन देखा नारायण भैया, प्रकृति के प्रति हमर जोन जुड़ाव हे, कतका ज्यादा हम जुड़े हुए हन अपन हरियाली से, अपन प्रकृति से, तेकर सीधा सीधा यह हाँ भैया, हाँ, हाँ। का भैया, हमर प्रकृति अउ संस्कृति दोनों के बढ़िया संबंध रहिथे भैया, तो दोनों देखते हुए जम्मो जितना भी तिहार बार हमन मनाथन ना, बिल्कुल। तो बिल्कुल जेन हे संस्कृति अउ प्रकृति के मेल हे। हाँ, एमा का भैया, जैसे गोवर्धन बनाए हे ना, गोवर्धन पूजा के दिन, बिल्कुल, बिल्कुल। तो उहू म धान के बाली, मतलब हमर एक ठो धान के फसल के महत्ता हे भैया। बिल्कुल, बिल्कुल। अउ जैसे पर्यावरण प्रकृति कहाथन, तो जुड़े ये अनेक प्रकार के ओमा मेमरी वगैरह हे, अउ जेन हे वो ला के लगाथन भैया। यही हमर मन के तो सबसे बड़े मतलब प्रकृति के पहचान हे भैया, वो मया हे ना भैया। बिल्कुल, बिल्कुल नारायण भैया, बढ़िया लगिस आपसे गोठ बात करके। अउ एक ठा सुनइया संगवारी लाइन में हे, ओकरो से गोठ बात कर लेथन, तेकर पीछे आप मन ला एक ठा सुंदर गीत सुनवाबो। हाँ भैया, आपसे बात होइस, धन्यवाद भैया, राम राम। बात होइस, बहुत बहुत धन्यवाद फोन करे बर, राम राम। हाँ भैया, मैं ग्राम पंचायत खोंधला उदयपुर सरगुजा ले जीवधन सिंह पैकरा बोलत हूँ भैया। जीवधन भाई, कार्यक्रम में आप मन के स्वागत है। तुहर गोठ हमर गीत कार्यक्रम में। और धन्यवाद भैया। बतावा, दिवाली के त्योहार ह अब बिल्कुल सही हो गए एक पुरत के। और अभी भी देखा, सुंदर मजा के साज सजावट सब जगह लगे हुए है। आप मन कैसे मनाए अपन त्योहार? हाँ, बढ़िया, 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 बढ़िया मनाए भैया। आनंद मंगल से कह देवा। हाँ, हाँ, बढ़िया ले, तनी मनी किधर, छोटे बड़े पड़ाका ल फोर के भाई, तनी भाई बिल्कुल। मनाइन किधर नहीं। बिल्कुल, बिल्कुल। नहीं। ज्यादा बड़ा पड़ाका ल फोरे में भी कई ज्यादा बुजुर्ग हैं और का कहते हैं, बैल है, भैंस है, थोड़ा नुकसान पहुंचाथे ना भैया। एकदम सही कहत हा आप मन, बिल्कुल सही कहत हा आप मन। ज्यादा साउंड के, ज्यादा ये वाला फटाका मन नहीं फोड़ना चाहिए। और अब ओतका जागरूकता आत हे, जीवधन भैया, अब ओतका पहले कस ना अब नहीं करत हैं, अब सब समझत हैं वो चीज मन ला। हाँ, पूरा समझत हैं भैया, वैसे नहीं, पहले जैसे नहीं करत नहीं हैं। करत हैं। अब जो पटाखा भी बाजार में आथे ना, ते ह कम ये के रथे, कम साउंड के रथे, बड़े साउंड के फटाका मन ला जनरली नहीं बेचे बाजार में घला। हाँ, हाँ, हाँ भैया। अउ भैया, ते अभी तो किदा ते धान पान कटाई में अब भुलाएन भैया अभी। हाँ, हाँ। अब अभी तो दिवाली के तिहार के जतका मिठाई बने बने रहिस ते अभी खतम नहीं हुए, चलते हुए। हाँ, चलते हैं भैया। किसिम किसिम के मिठाई है। दीपावली में अतका अकन मिठाई घर में आ जाथे कि ओला खतम करत करत कम से कम 2-3 दिन, 4 दिन लागथे। हाँ, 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 हाँ। है ना भाई? चलो, बढ़िया लागत हे आपसे बातचीत करके। जीवधन भैया, लगे रहा भाई काम धाम में, रेडियो के साथ में जुड़े रहा सब कार्यक्रम मन के साथ में। अभी आप मन के गांव तक हम पहुंचात हन एक ठा सुंदर निक सही गीत, सुन लेवव अपन सब संगी संगवारी मन सब। गीत ल गाए हैं परसराम यदु और मधुलिका जॉन। हाँ भैया, धन्यवाद भैया। फोन करे तेकर लिए बहुत बहुत धन्यवाद। मोहि डरे, मोहि डरे मन मोहनी मोला, गुरतुर बोली मा। मोहि डरे, मोहि डरे मन मोहनी मोला, गुरतुर बोली मा। बांध लेना, बांध लेना मयारू मोला, मया के डोरी मा। बांध लेना, बांध लेना मयारू मोला, मया के डोरी मा। मोहि डरे, मोहि डरे मन मोहनी मोला, गुरतुर बोली मा। मोहि डरे, मोहि डरे मन मोहनी मोला, गुरतुर बोली मा। तोर चेहरा ल देख के चंदा हा लुकावत हे, तोर चेहरा ल देख के चंदा हा लुकावत हे, तोर बोली ल सुन के कोयली हा लजावत हे, तोर बोली ल सुन के कोयली हा लुकावत हे। भांवर किंजारे मोला काबर तैं ठिठोली मा। बांध लेना, बांध लेना मयारू मोला, मया के डोरी मा। बांध लेना, बांध लेना मयारू मोला, मया के डोरी मा। मोर रेंगना ल देख के गाँव के मन जलत रहिथे, मोर रेंगना ल देख के गाँव के मन जलत रहिथे, हमर मया ल देख के बैरी मन मरत रहिथे, हमर मया ल देख के बैरी मन मरत रहिथे। करे दे इशारा मोला माटी के गोली मा। मोहि डरे, मोहि डरे मन मोहनी मोला, गुरतुर बोली मा। मोहि डरे, मोहि डरे मन मोहनी मोला, गुरतुर बोली मा। बांध लेना, बांध लेना मयारू मोला, मया के डोरी मा। बांध लेना, बांध लेना मयारू मोला, मया के डोरी मा। मोहि डरे, मोहि डरे मन मोहनी मोला, गुरतुर बोली। तुहर गोठ अउ हमर गीत कार्यक्रम आय संगी, आप मन के स्वागत हे, मया भरे, दुलार भरे। कहाँ ले बोलत हा आप मन? पासीद से। अच्छा, पासीद। अउ आप मन के शुभ नाम संगी? गीताराम साहू। गीताराम भाई, कार्यक्रम में आप मन के हम गाड़ा गाड़ा स्वागत करत हन भाई। स्वागत। अउ दिवाली के त्योहार ला मान डारेन भाई, अउ एकादशी। मान डरेन। एकादशी आत हे, लकठिया आगे हवय। एकादशी आत हे, छठ पूजा चलत हे। छठ पूजा के बिल्कुल महापर्व चलत हे। हाँ। अउ अभी कहे के मतलब ये जोन समय हे ते अतका सुंदर समय गीताराम भाई, के त्योहार के बाद त्योहार, त्योहार के बाद त्योहार, पूरा लगे हे एक के बाद एक ना। छत्तीसगढ़ में तो वही त्योहार के बाद त्योहार आबे करथे, ये तो बहुत त्योहार हे। बिल्कुल, बिल्कुल। अउ हर त्योहार के अपन महत्तम हे अउ सुंदर मजा के सबे के सब मिलजुल के मनाथे। अउ आप मन के दिवाली कैसे मनिस, बताओ? ठीक मनाए हन। अउ फेर अभी तो फसल कटही तो बिल्कुल सबके मतलब अन्न धन के भंडार भर जाही सब झन के घर में, ऐसा सुघर समय हे ना भैया, अभी के समय हे। चलो बढ़िया लागत हे। अउ का काम करथा आप मन? नहीं, काम तो नहीं करंव भाई, कुछ काम। घरे में खेती किसानी के काम में लगे रहते हो? खेती किसानी काम हे, लेकिन वो नहीं कर पाऊँ भाई, आँखी नहीं हे, आँखी कमजोर हे, काय पूरा बंद हो गए। हाँ, हाँ, हाँ। ले, वो का होथे तो कम से कम आवाज के माध्यम से तो आप हमसे जुड़े ह, गीताराम भैया। हाँ। तो बचपन से सुनत आवत हूँ रेडियो ला। हाँ, हाँ, हाँ। हाँ। चला, ठीक है, इसी तरह से 7 साल होत मोर उम्र हे, लेकिन मैं, हाँ, बचपन से 15 साल से सुनत आवत हूँ रेडियो, बिना चलबे नहीं करे। वाह भाई, वाह भाई। तो हमर बिलासपुर आकाशवाणी के घला कार्यक्रम मन ला सुनथा आप मन? हाँ, अब तो वही भर चलथे बिलासपुर के आकाशवाणी। अच्छा, अच्छा, अच्छा। एफएम में रखे हो, तो एफएम में वही भर चलथे। अच्छा, चलो बढ़िया है भाई, हम लोग बातचीत करके आपसे बढ़िया लागिस हे। त एक ठो अउ सुनइया संगवारी लाइन में हे, ओकरो करा गोठ बात करके, तेकर पीछू आप तक एक ठो सुंदर गीत पहुंचाबो। आप फोन करे हे, तेकर लिए धन्यवाद। धन्यवाद। हेलो। हेलो। तुहर गोठ अउ हमर गीत कार्यक्रम म अपन सुनइया संगी के स्वागत करत हन। कहाँ ले बोलत ह संगी, कोन बोलत ह? कतिया पारा जूना बिलासपुर ले सुशील देवांगन बिलासपुरिया बोलत हंव। पांडे जी, राम राम, जय जोहार जी। राम राम, जय जोहार। अब देखा, सुंदर मजा के छठ पर्व आगे हवय भाई, ओकरो आप ला हमला गाड़ा गाड़ा बधाई देती। आपका भी बधाई, पूरा हमर आकाशवाणी परिवार का बधाई। अउ ये दे, एकर बाद छठ पर्व के बाद एकादशी आही, पांडे जी। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। इस तरह त्योहार के बाद त्योहार के आनंद लेत हवन अभी। लगातार। और हर त्योहार में भरपूर मात्रा में मिठाई हे, भोग भंडार सब खाए बर मिलथे संगी। हाँ। है ना? ए बात तो छठ पर्व मा, अउ एकादशी मा तो गन्ना के बहार रहिथे पांडे जी। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। एमा गन्ना के विशेष रूप से पूजा होथे और पूजा करथे। तुलसी विवाह में ओकर भरपूर इस्तेमाल होथे। अब पूरा बाजार में अतका गन्ना चारों तरफ बेचात दिखथे ना, बड़े सुंदर लागथे देखे, गन्ना के ढेर लगे रहिथे। अच्छा लगथे जी, गन्ना हर हरियर हरियर मस्त दिखत रहिथे पाना ओकर। बिल्कुल, हरियर गन्ना, लाल गन्ना, हर प्रकार के गन्ना देख लेवा बाजार में। हाँ, है ना वो भाई? सही बात है। लेकिन ना, हमर बिलासपुर स्मार्ट सिटी के तरफ बढ़त हवय, हाँ, हाँ। है ना? हाँ। ओला का कथे, ते हमर का कथे, बिलासपुर सिटी का तो बढ़िया साफ सफाई रखना चाहिए। बिल्कुल, समय के साथ कि दूसर कोनो आए तो बोले कि कितना साफ सफाई है बिलासपुर नगर है। होही, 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 होही। हाँ, आपसे बातचीत करके बहुत बढ़िया लागिस संगी। मोर इंजीनियर साथी मन के राम राम कहिया, कोनो भी आज रिकॉर्डिंग करत हे तेकर। बिल्कुल। हाँ, और सबे इंजीनियर भाई बहनी का मैं नमस्कार कहत हूँ। बिल्कुल संगी, बिल्कुल संगी। और राम राम, जय जोहार। हाँ भैया, राम राम का, जय जोहार। राम राम, जय जोहार संगी। कहाँ ले बोलत हा, कोन बोलत हा? मैं तोर छोटे भाई प्रिय राधेलाल ग्राम पहुंच ले बोलत हूँ भैया। राधेलाल भाई, कार्यक्रम में आप मन के मीठ मीठ स्वागत करत हन। दिवाली के जोन मिठास हे तेकर संग में स्वागत करत हन। अब बताओ। धन्यवाद भैया, आकाशवाणी परिवार मन ला, जम्मो श्रोता संगी मन ला, दीपावली और भाई दूज, हाँ। छठ पूजा, देवठानी, तुलसी विवाह, हाँ। ये जम्मो झन के, जम्मो के सेती गाड़ा गाड़ा, कोरी कोरी गाड़ा गाड़ा बधाई हो भैया, शुभकामना भैया। बिल्कुल, आप मन के शुभकामना के जो संदेश हे ते ह सब झन तक, जन जन तक पहुंचत हे, राधेलाल भैया। और बढ़िया मजा के आज छठ पूजा घला सुंदर मजा के करत हे और एकर बाद में देवउठनी एकादशी आगे। त आप मन घर का का मिठाई बनाए हे तेला बताओ। अब बनाए तो नहीं रहेन भैया, वो बिसाए वाला काम चले रहिसे, पेठा। अच्छा, हाँ, हाँ। पेठा बिसाए रहेन, अउ तुंहर मिठाई ले रहेन, अच्छा, अच्छा। अउ लड्डू ले रहेन भैया, बतासा समोसा ले रहे, केला, सेव, लाई, हाँ, ऐसे कर कुरी के पूरा पकवान बिसा रहेन भैया, बनाए तो नहीं रहेन, दुकान से खरीदे रहेन। हम ए चीज ऊपर में हमर ध्यान गिस आपके बात से कि मिठाई के जहाँ तक बात है, तो मिठाई के अपन बहुत बड़े बाजार है, रंग रंग के, रिकिम रिकिम के। एक एक ठो मिठाई दुकान में जहा ना, तो 100-100, 150 वेराइटी के मिठाई आप मन ला एके जगह मिल जाथे। हाँ, मिलत हे भैया, मिलत हे, मिलत हे, मिलत हे, मिलत हे, हाँ। अतका सुंदर सुंदर मिठाई देखिया तो लोभ लागथे, तैसना मिठाई। ये तो सीता भैया, सुने देखे में पानी आ जावत हे मुंह में, तो हमन कहेन नहीं भाई ला ना, पूरा एला करके देखाए, बताए भाई कहेन के कम से कम एला ना, पूरा मुंह में खाबो तो ज्यादा मजा पाबो, कहिके ओला बिसाए रहेन भैया। चलो, बढ़िया लागिस आपसे बातचीत करके, हाँ। राधेलाल भैया। और इसी तरह से सब त्योहार मन ला मनावा आनंद से, हंसी खुशी से। अरे पारा तो भैया, कार्तिक महीना तो पूरा त्योहारे त्योहार है भैया। बिल्कुल त्योहारे त्योहार है, एकर ले सुंदर महीना ना अब खोजिया तो नहीं है, नहीं है। बिल्कुल ठीक कहत हा आप मन। आने वाला समय में जो भी हो, शुभ ही होही, ये मामले में घला आप मन के बात रखे जाही। और हाँ भैया, हाँ भैया, धन्यवाद भैया, जय जोहार भैया, राम राम। सही गीत, राम राम, जय जोहार। एक गीत ला सुनावत हे नंदू सिंह खुसरो मन। आओ सुन लेवा अपन सब संगवारी मन से। धन्यवाद। कहाँ लुकाए वो ये पड़की मैना, तोला देखे बर तरसे नैना। कहाँ लुकाए वो ये पड़की मैना, तोला देखे बर तरसे नैना। तोला देखे बर तरसे नैना, तोला देखे बर तरसे नैना, तोला देखे बर तरसे नैना, तोला देखे बर तरसे नैना। कहाँ लुकाए वो ये पड़की मैना, तोला देखे बर तरसे नैना। कहाँ लुकाए वो ये पड़की मैना, तोला देखे बर तरसे नैना। अली गली ला खोज डारे, खोज डारे वो अमरैया। संगी जहुरिया ल घलो पूछ डारे, नइ दिखे तोर छैया, नइ दिखे तोर छैया। कहाँ लुकाए वो ये पड़की मैना, तोला देखे बर तरसे नैना। कहाँ लुकाए वो ये पड़की मैना, तोला देखे बर तरसे नैना। तोर मया मा भटकत रहिथों, नींद घलो नइ आए। मने मने मा खोजत रहिथों, कहाँ जाके भुलाए, कहाँ जाके भुलाए। कहाँ लुकाए वो ये पड़की मैना, तोला देखे बर तरसे नैना। कहाँ लुकाए वो ये पड़की मैना, तोला देखे बर तरसे नैना। घर दुआर सुहावय नहीं वो, तोरे सुरता आथे। अन्न पानी हा सुहावय नहीं, मन बैरी भरमाथे, मन बैरी भरमाथे। कहाँ लुकाए वो ये पड़की मैना, तोला देखे बर तरसे नैना। कहाँ लुकाए वो ये पड़की मैना, तोला देखे बर तरसे नैना। तोला देखे बर तरसे नैना, तोला देखे बर तरसे नैना, तोला देखे बर तरसे नैना, तोला देखे बर तरसे नैना। कहाँ लुकाए वो ये पड़की मैना, तोला देखे बर तरसे नैना। कहाँ लुकाए वो ये पड़की मैना, तोला देखे बर तरसे। नमस्कार भैया जी। नमस्कार भैया, कहाँ ले बोलत हा आप मन, कोन बोलत हा, आप मन के शुभ नाम का है? जी, हम ग्राम सिसदेवरी पलारी, जिला बलौदाबाजार, छत्तीसगढ़ से बोलत हन भैया जी। आपके शुभ नाम संगी? रविशंकर चंद्राकर दीवान। रविशंकर भाई, कार्यक्रम में आप मन के मया भरे, दुलार भरे स्वागत करत हन, आत्मीय स्वागत है आप मन के। अउ बहुत बहुत धन्यवाद। बताओ, का का बुता काम चलत है आप मन, का का? ये दे अब खलिहान के बुता चलत है, धान कटई होना है बे। अच्छा, अच्छा, अच्छा। संगे संग बारी बखरी में कुछु पोषण वाटिका लगाए के, साफ सुथरा करे के, उही काम बूता में लगे हन भैया। बहुत सुंदर, अति सुंदर। मतलब प्रकृति से जुड़े हुए व्यक्ति आप, और इसलिए हमला बिल्कुल समझ में आत है कि आप मन के भावना कतका हरियर हरियर है, और यही बने रहे, काबर कि रविशंकर भाई, काबर कि यही में जीवन के आनंद है। जी। बिल्कुल। काबर प्रकृति ला सहेज के रखना बहुत जरूरी है। बिल्कुल सही कहा। और काम बूता भी करना जरूरी है। बिल्कुल सही कहा था। हाँ, त आप मन का का के अपन बारी बखरी में लगाथा, फूल फसल? अभी पत्ती वाला धनिया अउ फर वाला धनिया लगा डले हँव, अउ मूली के तैयारी चलत हे भैया। बहुत बढ़िया। मतलब जब जैसे ही होही तैसना बाजार से खरीदे के जरूरत नहीं है, घर के बारी बखरी से ही लाओ और अपन। त आप मन घरे के खाए के लिए उगाथा रविशंकर भाई? जी, घरे के लिए खाए के लिए उगाथन। अच्छा, अच्छा। अब बच जथे त पड़ोस अड़ोस ला दे देथन गा। सहयोग की भावना जरूरी है। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। सहयोग के भावना जरूरी है, एकरे से परस्पर संबंध मन में मिठास रथे। अउ ये दुनिया हा तो यही कहना चाहिए भाई, आप जितना मीठा देंगे उतना ही मीठा मिलही वाला हिसाब है, नहीं? मदन पांडे भैया, गोठ बात करत हो? बिल्कुल, बिल्कुल, मैं मदन, आप मन के रेडियो दोस्त, गोठ बात करत हूँ। जी, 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 जी। चलो। एक बार वो पाछू बखत पिछले साल हो रहिस भैया। बिल्कुल, बिल्कुल, हमला सुरता आगे, आप संग गोठ बात है रविशंकर भैया। जी। और चलो बढ़िया है, आगामी सब त्योहार मन के भी आप मन ला बधाई हो। और हाँ, जम्मो आकाशवाणी बिलासपुर और जम्मो श्रोता मन ला छठ पूजा और जेठौनी एकादशी के हमरो डहार ले गाड़ा गाड़ा बधाई पहुँचे। बिल्कुल, इसी तरह से मया ला बनाए रखिए रविशंकर भाई, फिर आप मन से मुलाकात बात होही और आप तक पहुँचात हन एक ठो सुंदर से नीक से गीत। ओकर पहली एक ठो सुनइया संगवारी लाइन में है, ओकर से गोठ बात कर लेथन। बहुत बहुत धन्यवाद भैया जी। राम राम, जय जोहार संगी। हेलो भैया, नमस्कार। जय राम संगी, कहाँ ले बोलत हा आप मन, कोन बोलत हा? आप मन के आत्मीय स्वागत है भाई कार्यक्रम तुहर गोठ हमर गीत। बहुत दिन बाद लगिस भैया, मैं सरकंडा बंधवा पारा ले बोलत हँव, अभय मराठा। अभय भाई, कार्यक्रम में आप मन के स्वागत है भाई। अउ आप मन के तीज त्योहार वगैरह, दिवाली के सुंदर मजा के कैसे निपटिस? दीपावली तो इतना सुंदर है निपटिस भैया। हाँ। तुम झन पूछा, उपद्रव भी नहीं होइस हे गांव में, जुआ चिट्ठी भी बंद होगे गांव में, आजकल बढ़िया उपद्रव नहीं होवय। नहीं होवय, फटाका कम ओतका झाय झाय, बड़े फटाका मन घलो नहीं करत हे। अब इधर वैसे उपद्रव जो होवय ना, हाँ, दीपावली में, गांव में एकदम बिल्कुल नहीं होवय भैया, बहुत अच्छा दीपावली मनाए हन। अब एकादशी की तैयारी भी चलत हे अब। बिल्कुल, बिल्कुल। त्योहार है ऐसे कि जीवन में आनंद और खुशी लाए के लिए भाई, और ऐसे कोई कार्य करे के नहीं है जेकर से संकट मतलब हो जाए, है ना भाई? और हाँ, हाँ, हाँ। ठीक कहत हे अभय भाई। और समय के साथ साथ धीरे धीरे सब झन समझत जात हे, हमर समझत जात हे भैया, हाँ, देश शिक्षित होत जात हे, तो ओमा समझदारी बढ़त जात हे। बढ़त जात हवे, और एकर से ये होथे कि सुधार ही होथे। अब अच्छी बात है, हाँ, हाँ। आने वाले जोन छोटे लइका हैं, जेमन कल के तारीख में बड़े होही ना, ओमन देखिए, ये सब चीज से, ये सब चीज बिल्कुल फालतू समझही, और, हाँ, हाँ। है ना भाई, ओमन अपन विकास, अपन प्रगति, अपन देश के प्रगति, वही सब में ओमन के फोकस हमेशा रही। भैया, मोर एक झन दोस्त के नाम लेना चाहत हूँ। बिल्कुल, बिल्कुल, अभय भाई, लेवा। मोनू यादव नाम है। अच्छा। तो ओकर नाम आना चाहिए भैया, वो बहुत रेडियो सुनथे, वो बहुत शौक रहिथे कि रेडियो में ओकर बात होवय कहिके। अच्छा, तो मोनू भाई घला रेडियो सुनथे। हाँ, तो मोनू भाई ला हमर तरफ से कहिए भाई। दिन में बाजा सुनथे, तो वो सुनत रहिथे, तो बोलथे, "भैया, मोरो नाम ले देबे गा, कुछ बाजा में आना चाहिए," कहिके। तो मोनू यादव बंधवा पारा निवासी है। बिल्कुल, मोनू यादव के बिल्कुल नाम आए है भाई, और हम आप ला सुनवात हन अभी सुग्घर सही, नीक सही गीत। अभय भाई, एक ठो सुनइया संगवारी लाइन में है, ओकर से गोठ बात करे के बाद। ठीक है भैया। हेलो। तुहर गोठ हमर गीत कार्यक्रम म सुनइया संगवारी के स्वागत है भाई। कहाँ ले बोलत हा, कोन बोलत हा संगी? सरकंडा बंधवा पारा ले बोलत हन सर। हाँ, आप मन के शुभ नाम? सर, अभी तिहार बार ले निकट के थोड़ा सी हाँ। सुस्त हो गए शरीर अभी। आप मन के शुभ नाम का है संगी? बड़ थकासी है साहब, सब लिपाई पोताई परेशानी होथे। लेकिन ऐसे तो साल भर के लिए चकचक ले सुग्घर तो हो जाथे घर दुआर अंगना सब ह। हाँ, हाँ, वो तो है। अउ अच्छा लगथे घर दुरा ह लिपाय पोताय रथे त। है ना भाई, काबर कि कथे कि स्वच्छता में ईश्वर के वास होथे भैया, है ना भाई? लेकिन आप मन अपन सुघर नाम ला नहीं बताया संगी अभी तक। हाँ सर, मोर नाम है डेरिया राम रजक। डेरिया राम रजक। के निवासी हँव, इमली भाठा। अच्छा, अच्छा। डेरिया राम भैया, देखा, हमेशा इसने मया प्रेम ला बगरात रहिहा, बनाए रहिहा भाई। अब आप मन के भावना कतका सुंदर, कतका नीक हे। और हाँ सर, बढ़िया बेजती है जब हरुहन धान वान मन होवत हे लुए के लाई। हाँ, हाँ, छोटे धान मन, हाँ। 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 चला, बढ़िया है भाई, एकर साथ सबके धन धान्य भरपूर रहे, फसल भरपूर रहे, हमर तो यही हाँ, सर। और त्योहार मन ला बढ़िया मनाया, आज छठ पूजा के घला सुंदर त्योहार है संग। हाँ, हाँ, हाँ। चला, बढ़िया है, लगे रहा। और ऐसने रेडियो के प्रति प्रेम बनाए रखा। आप मन तक पहुंचात हन एक ठे नीक सही, सुंदर सही गीत सुन लेवव अपन सब संगी संगवारी मन से। अब ये गीत म स्वर हे महावीर साहू मन के। हाँ, सर। राम राम, जय जोहार। जय राम। बटा गोरे हाथे मा तोरे, टेड़गा घलो गोरी मांगे ला फोरे। तोर तन के गजब सुघराई, हाय विधाता सुघर गढ़े ला, कहथे महावीर भाई, कहथे महावीर भाई। ककनी है करधन वो पैरी या बिछिया पहिरा देते। ककनी है करधन वो पैरी या बिछिया पहिरा देते। फेर का करंव आसो के दुकाल मा। एदे रहि जाबे वो पहिरा देहूँ ना तोला लोरमी के बजार मा। एदे रहि जाबे वो पहिरा देहूँ ना तोला खामी के बजार मा। ककनी है करधन वो पैरी या बिछिया पहिरा देते। ककनी है करधन वो पैरी या बिछिया पहिरा देते। फेर का करंव आसो के दुकाल मा। एदे रहि जाबे वो पहिरा देहूँ ना तोला लोरमी के बजार। एदे रहि जाबे वो पहिरा देहूँ ना तोला रहंगी के बजार मा। बोली तोरे मोरे अंग अंग मा समागे, हिरदय ला बान मारे अंतस पीरागे, हिरदय ला बान मारे अंतस पीरागे। बोली तोरे मोरे अंग अंग मा समागे, हिरदय ला बान मारे अंतस पीरागे, हिरदय ला बान मारे अंतस पीरागे। गोरी झन वो तैं रिसाबे, एदे झन वो तैं रिसाबे, एदे आवन दे ना पउर के सुकाल मा। एदे रहि जाबे वो पहिरा देहूँ ना तोला लोरमी के बजार। आहा रहि जाबे वो पहिरा देहूँ ना तोला रहंगी के बजार। नाक बर नथली लेहूँ गोरी छल्ला, तोर मोर चारी होगे पारा मोहल्ला, तोर मोरे चारी होगे पारा मोहल्ला। गोरी झन वो तैं रिसाबे, एदे झन वो तैं रिसाबे, एदे आवन दे ना पउर के सुकाल मा। एदे रहि जाबे वो पहिरा देहूँ ना तोला लोरमी के बजार। एदे रहि जाबे वो पहिरा देहूँ ना तोला रहंगी के बजार। ए नीक सही कार्यक्रम के रिकॉर्डिंग म हमला तकनीकी सहयोग दिन हे गौरी शंकर कौशिक मन, अउ एकरे संग हमर जाए के बेरा हो गए हे संगी हो। कार्यक्रम के अगला अंक म आबो, त गाड़ा गाड़ा गोठ बात करबो। तब तक मया दया ला अचरा में गठिया के रखिहा। राम राम, जय जोहार।